जय जोहार, मैं प्रगति अग्रवाल अउ आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21। चलो एक नजर डालथन संझा के खबर मा। राजद्रोह ला लेके पी चिदम्बरम ह साधिस किरेन रिजिजू ऊपर निशाना। केरल के फिल्मकार अली अकबर ह इस्लाम छोड़े के करिस ऐलान। फुटबॉलर डिएगो माराडोना के चोरी हुईस हेरिटेज घड़ी असम ले बरामद, दुबई पुलिस के संग कार्रवाई कर आरोपी गिरफ्तार। महासमुंद म हॉस्टल के बाथरूम म फांसी के फंदा म लटकत मिलिस छात्र के शव, जांच म जुटिस पुलिस। पूर्व मंत्री अउ राज्यसभा सांसद रामविचार नेताम ह कांग्रेस ऊपर साधिस निशाना। राजधानी म भाजपा नेता नंदकुमार साय के कार सड़क हादसा म क्षतिग्रस्त, जांच म जुटिस पुलिस। मध्य प्रदेश पंचायत चुनाव म सुप्रीम कोर्ट ह सुनवाई के अगला तारीख 13 दिसंबर तय कीस। जगदलपुर महारानी अस्पताल म 600 स्टाफ नर्स ह करिस काम बंद। ऑस्ट्रेलिया ह जीतिस ब्रिस्बेन टेस्ट, 400 विकेट ले वाले तीसर ऑस्ट्रेलियाई गेंदबाज बनिस नेथन लियोन। कवर्धा म कार अउ ट्रक के बीच हुईस जबरदस्त भिड़ंत, भीषण सड़क हादसा म चार लोगन के दर्दनाक मौत। अइसने ही तमाम जानकारी बर हमर चैनल ला लाइक और सब्सक्राइब करना झन भूलू और नोटिफिकेशन बर बेल आइकन घलो दबाहू। आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।